दुनिया भर म चर्चित उपन्यास प्लेग के संदेश ल कोरोना जइसे महामारी के खिलाफ लोगन के मनोबल बढ़ाए बर कारगर माने जावत हे। प्लेग के पंक्ति म आधारित 1 मिनट के एक संदेश छत्तीसगढ़ी अउ हिंदी म दिल्ली के एक संगठन ह तैयार करे हे अउ राज्य सरकार ल ए अनुरोध के साथ भेजे हे कि सरकार के वेबसाइट अउ सोशल मीडिया मंच म लोगन के मनोबल बनाए रखे बर ए वीडियो के उपयोग करे जा सकथे। ए संदेश म का कुछ हे, सुनव आपो मन जरा। ए जो कोरोना महामारी आए हे, एह पहली महामारी नो हे दुनिया के। एखर पहली प्लेग नाम के महामारी आइस अउ दुनिया म भारी धूम मचाइस। प्लेग महामारी के ऊपर अल्बेर कामू लिखे हें, प्लेग एक दिन म नइ रुकिस, बल्कि हमर मन म ए बात बइठ गे कि प्लेग के प्रकोप ह कम हो गिस अउ ओखर ताकत कम हो गिस, ओखर पीछू भागे लगिस। अउ प्लेग के दिन बीते के बाद घलो जनता प्लेग के दिन जउन नियम रहिस, ओला मानिस। अपन निजी अड़चन के बाद भी जनता के हित म महामारी ले जनता ला मुक्ति देहे बर जी भर के काम करिन, अइसन लोग भी होइन हमर बीच म। कोरोना के होही हार, छत्तीसगढ़िया मन हन तैयार। तो लोगन के मनोबल बढ़ाए बर ये रहिसे संदेश। फिलहाल ये कोरोना काल जब तक खत्म ना हो जाए, तब तक सावधानी ही बचाव हे। तो साफ रहो, सजग रहो, सुरक्षित रहो। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।